गया संगवारी हो, जगह खोजत हन, राठौर चौक में है ना। तो देखो संगवारी, पूरा जो एकदम भी पूरा तैयारी चलत हे। बर्तन बनात संगवारी हो, अउ एकदम देर लगथे मामा बनात। राम राम श्री शिव नमस्तुभ्यं, हिमेंद्र ब्लॉग में सब मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं अभी सुबह ले उठ गए हूँ अउ रायपुर जात हूँ मामा के साथ। कुछ काम है कहाथे, नवरात्रि के बारे में ही है, कुछ कार्यक्रम के बारे में, तो अभी पूरा जानकारी नहीं है। तो अभी निकलत संगवारी हो, फिर मामा से बात करबो, वही बताही पूरा ला। तो अभी जात संगवारी हो, नहा डले हूँ। बलून मन लगेच हे गा, अभी तक निकाले नहीं कोई। तो बने रहो संगवारी हो, अभी पहली मामा से मिलहूँ, ओकर बाद जाबो, फिर निकलबो। तो तैयार हो गए हूँ पूरा, तो बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, पहुँच गए मामा घर पासल खैरा, अंदर में है वहाँ। तो अभी जात हूँ, दिखाऊँ, ठीक है, मुलाकात करन भर पहले बोला, ओकर बाद दिखाऊँ आप मन ला। नमस्कार संगवारी हो, हमन जात हन रायपुर। रायपुर महामाया मंदिर में हमर कार्यक्रम नवरात्रि के बीचे में होना है, तो ओला कंफर्म करे बर जात हन। अउ बाकी के बात ला हिमेन भाई बतात हे, भांचा है। तो बताही बोले रहो संगवारी हो, घर में रहो तो बता दिस मामा ह। अब जात हन, अभी लेट हो जाही, सुबह के टाइम में तो वहीं मिलबो सीधा रायपुर में। तो बने रहो ब्लॉग में, ठीक है? ठीक है ना, चलो ठीक। मामी भी है। बने रहो संगवारी हो, ये ते झांकत बिचारी। संगवारी हो, अभी है हमन अहिवारा में चाय पियत हन। हाँ, थकास लग गया तो चाय पियत हन अभी, तो हरारत लगिस हे। मैं दो ठो दे दे। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। संगवारी हो, जगह खोजत हन, राठौर चौक में है ना। कैसे मामा? अच्छा, धूप है, दबा के। चल, मार दे। खोज, खोज, खोज। तो देखो संगवारी, गजब के धूप है अभी। 4-5 किलोमीटर घूमना चाहिए। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। जात हन। दिखाबा मतलब कि। तो फाइनल पहुंच गए संगवारी हो महामाया मंदिर रायपुर के। अरे फूललाल भैया। मामा जात हो, पापा है हमर गुरुजी के। देखो संगवारी हो। तो यहाँ प्रोग्राम है तो एमे होथे प्रोग्राम। बच्चे लोग, खिलाड़ी के लोग, भाई लोग। कल महाराज जी फोन करे कुछ शर्मा जी। प्रोग्राम के लिए। ये हम इतना ही सब चला कि परमानंद बस्ती तो बैठो बेटा, बैठो। इंद्रा संगीत वाला हाँ, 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 बैठो, बैठो। तो महाराज जी क्या बुलाए थे? कौन महाराज? क्या लक्ष्मीनारायण शर्मा का फोन करिए भैया, आवेदन दे दीजिए, कहाँ तो पार्टी चाहिए थी। हाँ, तो जो वहाँ अंदर आप उसमें नाम भी बता दे। हाँ, दोनों का मजेदार प्रोग्राम दो, है ना? एक नंबर बता दो। हाँ। ये जो है ना, बड़े बड़े संत जो है, वो भी आते हैं। तो जात हन अभी नाम वाम लिखवाना है। तो देखो संगवारी, बहुत मस्त यहाँ कार्यक्रम होही कहाथे, हमने पहली बार। अब नानू स्लिप में दे दे रहे हो, बस पार्टी में नाम ला। अरे आवेदन दे दे भैया, आवेदन दे दे, दे दे, कहा दे दे पापा के। हमने सगा नहीं कहा। जय माँ माया देवी। पापा को नहीं, अपन समझ लो। तो बने रहो संगवारी ब्लॉग में। एकदम बना संगवारी हो। अउ एकदम देर लगथे महामाया मंदिर संगवारी हो। नहीं, नहीं, ये जतका जगह ततका लेते हैं, बाकी सब बंद। कतना जोत जलथे पापा, बता दे। 10-11 हजार। 10-11 हजार। तो टंगाए घलो कोई में अभी टंगाए है। अभी टंगा है, तो उतना कन ला पूरा ये मेन मंदिर संगवारी हो। नहीं के मतलब, ये महामाया देवी के। हाँ। निकाय जो होते हैं, देखिए, देखिए। हाँ, 85। पिछला वाला है। पिछला है ना? पिछला में जल्दी संगवारी हो, देखो। ये हमार गुरु जी पापा है संगवारी हो, जतना गाना लिखथे। तो यहाँ भी 2 तारीख के बोले व्यास महाराज मोला। हाँ, ठीक है, 2 तारीख। होली बड़ अच्छा जी है। हाँ, हाँ। तो बने रहा संगवारी ब्लॉग में। तो देखो संगवारी, पूरा जोर जल्दी पूरा तैयारी चलत हे अभी। देख सकते हो, पूरा 700 रुपये से जोत के यहाँ भी। फोटो बना दे। हाँ, फोटो आई यूट्यूब में। हाँ। हाँ, और पूरा काम धाम चलत हे। के ठो रूम है भैया ऐसे अभी? सात आठ ठन है। सात आठ ठन। हाँ। पूरा दान पेटी यहाँ भी है, पूरा भी साफ सफाई और पेंट वेंट के काम चलत संगवारी पूरा। देखो पूरा जो, हाँ, लगभग पिछला में कतना रिहिस मामा? 8000 कुछ रिहिस? 8700। 8700, ए साल कहा 10,000 के पार जाही कहाथे जोत ला। कैसे पापा? हाँ जी। 10,000 से ज़्यादा चल दी के बाद। नहीं लेना, ले नहीं। हाँ, नहीं ले, नहीं मतलब लेना, नहीं ले। जगह कम पड़ता। 10,000 तक लेबो कहाथे। हाँ। हाँ, 10,000 तक आराम। पूरा देवी में। हाँ, पूरा देवी। नौ ठो देवी। पूरा मतलब बिक्री है। पूरा तैयारी चलत अभी। तो बने रहा संगवारी हो। एंट्री जाथे। तो डेट मिल गए संगवारी हो, दूसरा दिन नवरात्रि के 16 तारीख। अच्छा, विराट रूप देखो, पूरा नौ रूप। नौ रूप देवी के। हाँ, चंद्रघंटा, कुष्मांडा। ब्रह्मा। तो नौ रूप है, देखो संगवारी हो। तो हमन जस जगराता जो है संगवारी, वो लगिस हे दूसरा दिन नवरात्रि के 16 तारीख के लगे हे। 9 बजे से कार्यक्रम है, 9 से 12 रात में। तो बिल्कुल अगर आप मन आसपास के हुई, वीडियो आप तक जाही, बिल्कुल आ सकते हो देखे बर। कृष्णा विराट रूप। ये लोग बना है संगवारी हो, पूरा जोत पर पूरा जलथे। ये पूरा जोत बर है ना पापा? ये पूरा भी, हाँ, पूरा जोत बर है संगवारी। तो जो भी प्रोग्राम देखना है संगवारी हो, हमन ह 16 तारीख के आगे रात 9 बजे से कार्यक्रम देबो यहाँ। फिक्स टाइमिंग है 9 बजे से। पूरा नाम यार, बहुत बड़ा मंदिर। ये बॉडी जो ठंडा करेगी। अच्छा है। प्राचीन बॉडी है। अब नया बन गया। ये कछुआ मन निकले देखिए। कछुआ मन है। वहाँ दे, वहाँ निकले हे बाहर। बहुत सारे है का पापा? हाँ, बहुत सारे निकले। मछली भी बहुत बड़े बड़े हैं। 5 किलो, 4 किलो के। बहुत ऐसी ठंडा होता है। यहाँ ठंडा था ना? सीढ़ी जाता, अभी ताला लगे अभी। पूरा लगे, पूरा चालू हो गया। मैं खुद नहीं सोच रहा, बता। किस्मत बढ़िया है। माता रानी क्या करी। तो बन रहा है। अब इस साइड देखो संगवारी। यहाँ पास होथे ना पापा प्रोग्राम? ये सांस्कृतिक भवन है। हाँ, सांस्कृतिक भवन। सांस्कृतिक भवन, जिन तुमन अंदर में सजता हो। हाँ। सजे धजे बर। हाँ, यहाँ पास वही। ये प्रांगण। हाँ, प्रांगण। ये सामने में सुनीता जी। बहुत बड़ी स्पेस है संगवारी हो। तो बिल्कुल अगर ब्लॉग में अगर वीडियो आप तक चल दिही, बिल्कुल आहू, 16 तारीख के रात 9 बजे से प्रोग्राम होही। शुभ संध्या परमानंद जस जगराता परिवार खैरागढ़ के प्रस्तुति रही। तो यहाँ देना है संगवारी हो, नाम वाम पूरा लिखा गए हैं। दूसरा दिन हमारा नंबर लगे यहाँ। बहुत अच्छा है, एकदम शांत माहौल है एकदम। ये ज्योति घर, ये वाला मस्त कलश वाला ज्योति है। ये वाले है। वो ऊपर देखो ना कलश। एक ऊपर एक ऐसे बने गोल गोल। चार मंजिल। है ना? हाँ। अब ते बोले के काम चल भाई, लेके जाए ऐसे ही। नानू कागज में डरा के मन मोटे, नानू कागज में। तो पता भर दे रहे बस में। बाकी पता वो फोन नंबर लगाओ भाई। हाँ, तो बता भी रहे बोला मैं। छोटे थे सामने। तो बन रहा संगवारी ब्लॉग में। काय सीधा अभी आए हैं, सीधा गांव से आए हैं, तो बने रहा संगवारी। संगवारी अब निकलत हन यहाँ से, पूरा बैठे हैं। तो जब वो कार्यक्रम भी हो, टाइम भी बना, निकलत हन यहाँ से। और बाइक में खड़े हैं। तो बनेगा संगवारी। ये पिताजी के बाप है दू भाई, एक बाप के हमारे पिताजी है, एक बाप के बदली डोकरा है, इसे क्या है? बैठ, तो साहब सब करो, जाओ, जाओ। सब, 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 क्या निकलो, क्या शुरू हो? ये है पापा संगवारी हो, हमर गुरु जी श्री देवकांत यादव के पापा जी है। हाँ, ये रायपुर में रहिथे, एकरे माध्यम से भी सब चीज़ होथे। और यही पूरा कार्यक्रम ला भी पूरा यहाँ के अभी जो भी रहिस हे, ओला पूरा बातचीत करे हे। कैसे पापा? हाँ, मैंने भी माता रानी की कृपा है भाई। हाँ, हाँ, हाँ। नहीं पापा, तब आपके साथ आए हैं तो माता रानी तो है, और आप भी है, अपन जानकारी है आप ला, कौन महाराज है, का है। अब हमन अभी देखे तो हमन भटक गए रहे ना अभी। वहाँ रुके रहे। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, हम फिर आबो जे दिन कार्यक्रम, वो दिन के भी वीडियो डालबो। तो बने रहो संगवारी। रायपुर से वापस आ गए हैं में, मामा ले थे मूंगफली, लइका उन लोग पर, कैसे मामा? मैं बोला देखो। तो बने रहो ब्लॉग में, और बिल्कुल 16 तारीख के आसपास में अगर वीडियो आप तक पहुँचेगी तो रायपुर में बिल्कुल पधारबो। रात 9 बजे से कार्यक्रम है महामाया मंदिर में। तो आज बर इतना ही संगवारी हो, मिलबो फिर अगला वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।